रति वेणुगोपाला वेणुगोपाला वेणुलोला पापविदूरा नवनीत चोरा जय जय आरती वेंकटरमणा वेंकटरमणा संकटहरणा सीतारामा राधे श्यामा जय जय आरती गौरी मनोहर भवानी शंकर सांब सदा शिव उमा महेश्वर जय जय आरती राजराजेश्वरी राजराजेश्वरी त्रिपुर सुंदरी महालक्ष्मी महासरस्वती महाकाली महाशक्ति जय जय आरती आंजनेया आंजनेया हनुमंता जय जय आरती दत्तात्रेया दत्तात्रेया त्रिमूर्ति अवतारा जय जय आरती सद्गुरुनाथा सद्गुरुनाथा शिवानंदा जय जय आरती वेणुगोपाल ओम न तत्र सूर्यो भास्वचंद्रतारकं नेमा विद्यतो भान्तिकृतोऽयमग्निः तमेव भान्तमनपाय सर्वं तस्य भासा सर्वमिदं भाति ओम गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी नमस्तुभ्यं नमो नमः ओम स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महीषाः गोब्राह्मणेभ्यः सोमस्य नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु काले वर्षतु पर्जन्य पृथिवी सस्यजालिनी तेजोऽयं शोभरहितो ब्राह्मणाः सन्निर्भयाः आशुवाणिराचष्टे तनोर्गवहन्ति स्मृतिमात्रेण यत्त्वं तां ब्रह्मतन्मङ्गलं परम् आदिकल्याणरूपत्वा नित्यकल्याणं स्यात् मर्तॄणां वर्तत्वादस्य ब्रह्मतन्मङ्गलं विदुः ओङ्कारस्य शब्दस्य द्वावेदो ब्रह्मणः पुरा कण्ठं विश्वावनर्यास तस्मात् माङ्गलिका भव ॐ मदवों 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 मङ्गलमस्मत्पूर्णां मङ्गलं मे सर्वेषां मङ्गलं भवतु ॐ सर्वेषां स्वस्तिर्भवतु सर्वेषां शान्तिर्भवतु सर्वेषां पूर्णं भवतु सर्वे भवन्तु विघ्नाः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतङ्गमय ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्ति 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 बोल सद्गुरु महाराज की जय।